नमस्कार, मैं हूं मयूरिका और आप देख रहे हैं वीएनएम टीवी। वीएनएम टीवी के न्यूज बुलेटिन में सभी व्यूअर्स का बहुत बहुत स्वागत है। देश, दुनिया और शहर जिलों की खबरों से पहले आइए आपको रूबरू कराते हैं देश दुनिया के कोरोना आंकड़ों से। विश्व भर में कोरोना के अब तक 14 करोड़ 12 लाख से ज्यादा मामले दर्ज हो चुके हैं। वहीं भारत में अब तक 1 करोड़ 47 लाख कोरोना केस पॉजिटिव पाए गए हैं। गुजरात की अगर बात करें तो गुजरात में 3,90,000 से ज्यादा कोरोना केस पॉजिटिव दर्ज हो चुके हैं। और आइए अब नजर डालते हैं वीएनएम हेडलाइंस पर। भारत में कोरोना का हाहाकार, कुंभ मेले से पहले चुनावी रैलियां खत्म करने पर अड़े साधु संत। राजकोट की बिगड़ी कोरोना स्थिति से भाजपा अध्यक्ष अनजान, बेड नहीं होने पर दिखाई अज्ञानता। और ऑक्सीजन की कमी से मरीज के साथ साथ अटकी इंडस्ट्री की सांसें, हजारों लोग बेरोजगार। देश में कोरोना को लेकर काफी स्थिति संजीदा बनी हुई है और उसी के बीच भी कुंभ मेले जैसे आयोजन भी लगातार जारी है, जिस पर विवाद हो रहा है। देश में कोरोना के चलते हालात काफी बिगड़ चुके हैं। कोरोना वायरस ने पूरे देश को अपनी चपेट में ले लिया है। हर राज्य, हर शहर में पहले के मुकाबले कई ज्यादा लोग संक्रमण की चपेट में आ रहे हैं। शुक्रवार को पहली बार ऐसा हुआ कि भारत में एक ही दिन में 2,33,757 लोग कोरोना संक्रमित पाए गए। कोरोना महामारी के दौरान हजारों लोगों की मदद करने वाले फिल्म अभिनेता सोनू सूद भी कोरोना पॉजिटिव पाए गए हैं। सोशल मीडिया पर उन्होंने लिखा कि उनके पास लोगों की मुश्किलों को ठीक करने के लिए अब ज्यादा समय है। याद रहे, कोई भी तकलीफ में हमेशा मैं आपके साथ हूं। गौरतलब है कि फिल्म अभिनेता सोनू सूद ने पिछले साल लगे लॉकडाउन में काफी लोगों की मदद की थी और अब तक वे लोगों की मदद कर रहे हैं। वहीं देश के कई राज्यों में आज वीकेंड कर्फ्यू भी देखा गया, जिसमें मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र, दिल्ली जैसे राज्य शामिल रहे। इसी बीच देश के कई राज्यों में चुनावी माहौल भी देखा जा रहा है। सरकार कोरोना गाइडलाइंस के पालन की अपील तो कर रही है, लेकिन खुद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी की अगले 8 दिनों में 6, गृह मंत्री अमित शाह की 10 और ममता बनर्जी की 16 चुनावी रैलियां प्रस्तावित है। इसी बीच उत्तराखंड में जारी कुंभ मेले से कोरोना का खतरा बढ़ता हुआ भांपकर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने खुद स्वामी अवधेशानंद गिरी से कुंभ को प्रतीकात्मक रखने की अपील की है। सरकार और संतों में कुंभ को समाप्त करने पर बैठक भी हो रही है, लेकिन संतों का कहना है कि पहले चुनावी रैलियां बंद की जाए, क्योंकि कुंभ तो 12 साल में एक ही बार आता है। एक और गुजरात में कोरोना की रफ्तार थमने का नाम नहीं ले रही है। वहीं प्रदेश भाजपा अध्यक्ष सीआर पाटिल को राजकोट की कोरोना स्थिति के बारे में कोई जानकारी नहीं है। पिछले दिनों मुख्यमंत्री विजय रूपाणी ने भी कुछ ऐसा ही बयान दिया था कि सीआर पाटिल 5,000 रेमडेसिविर इंजेक्शन आखिर लाए कहां से, वो उन्हें नहीं पता। अगर भाजपा अध्यक्ष को मामले की जानकारी नहीं होती है, अगर प्रदेश के मुख्यमंत्री को मामलों की जानकारी नहीं होती है, तो आखिरकार मामला पूछे तो किससे पूछे। गुजरात में कोरोना के हाहाकार के खिलाफ जनता लड़ रही है। अस्पतालों में बेड नहीं है, मौत के बाद स्मशानों में जगह नहीं है, ना ही ऑक्सीजन मिल रहा है और ना ही रेमडेसिविर। मरीज के परिजन और मरीज खुद जिंदा होते हुए और मरकर भी कतारों में लगे हुए हैं। और ऐसे में गुजरात प्रदेश भाजपा के अध्यक्ष सीआर पाटिल ने गैर जिम्मेदाराना बयान देते हुए कहा है कि राजकोट में बेड की कमी के बारे में उन्हें कोई जानकारी नहीं है। 30 घंटों तक परिजनों को कोरोना मृतक का शव नहीं मिलने के बारे में भी उन्होंने अज्ञानता दिखाई। ત્યાં એક પણ રેલી કે સભા થઈ નથી। છેલ્લા દિવસે કેટલાક યુવાન કાર્યકર્તાઓએ બાઇક રેલી કરી હતી। એના ફોટોગ્રાફ મેં પણ પ્રિન્ટ મીડિયામાં જોયા હતા અને કાર્યકર્તાને પણ સૂચના આપી હતી કે આ નહીં કરવું જોઈએ, પરંતુ એની જે સંખ્યા કે એની જે વ્યવસ્થા હતી એ પણ મર્યાદિત હતી। કોઈપણ સભા આખા ઇલેક્શન દરમિયાન મોરાળપમાં એક પણ સભા કે જાહેર સભા યોજવામાં આવી નથી, એટલે પૂરતી કાળજી ભારતીય જનતા પાર્ટી પણ રાખી રહી છે। આખા રાજ્યની અંદર ભારતીય જનતા પાર્ટી સરકારની સાથે રહીને મદદરૂપ બનવાનો પ્રયત્ન કરી રહી છે અને એટલા જ માટે અલગ અલગ જગ્યાએ અલગ અલગ આઇસોલેશન સેન્ટર કે ઓક્સિજનના બેડ સહિતની વ્યવસ્થા એ કોઈક જગ્યાએ એનજીઓ સાથે, કોઈક જગ્યાએ ભારતીય જનતા પાર્ટીના આગેવાનો પોતાની રીતે કરીને લોકોને મદદરૂપ થવાનો પ્રયત્ન કરી રહ્યા છે।
હું જસદણ જે આજે જઈ રહ્યા છે, હું કાર્યકર્તાઓને ત્યાંના આગેવાનોને અભિનંદન આપું છું કે એમણે લોકોને આ તકલીફના સમયમાં સરકારની જે વ્યવસ્થા છે એમાં પૂરક બનીને લોકોને અગવડ ન પડે એના માટેના પ્રયત્ન કરી રહ્યા છે. સુરતમાં પણ લગભગ 1500થી વધુ બેડ આઇસોલેશન સેન્ટર અલગ અલગ શરૂ થઈ ગયા છે. એમાં ઓક્સિજનની પણ ઘણી બધી જગ્યાએ વ્યવસ્થા છે. મને લાગે છે કે આ કપરો સમય છે, થોડા દિવસ એમાંથી બહાર આવવા માટે આપ સૌના સાથ અને સહકાર સાથે ચોક્કસ આપણે સફળ થઈશું અને જલ્દીથી આ દિવસોમાંથી બહાર આવી જઈશું, કોરોના પર વિજય મેળવીશું. બેડ ખૂટી રહ્યા છે, હોસ્પિટલોની અંદર સુવિધાઓ મળતી નથી, દર્દીઓને 30-30 કલાક સુધી મૃતદેહો છે તે પરિવારજનોને મળતા નથી. આવી સ્થિતિ એ સ્થિતિ મને ખબર નથી, પરંતુ હું માનું છું કે જે સરકારે હમણાં વ્યવસ્થા કરી છે, ઝડપમાં છેલ્લા દિવસોમાં જે પગલાં લેવાયા છે અને અચાનક આવેલી સ્થિતિને પહોંચી વળવા માટે તંત્ર પણ કામે લાગ્યું છે, તો જલ્દીથી આનો નિરાકરણ થઈ જશે એવો મને વિશ્વાસ છે. પાટીલ સાહેબ, હજી પણ ક્યાંક देश में बढ़ रही ऑक्सीजन की डिमांड के चलते 50,000 मैट्रिक टन ऑक्सीजन की इंपोर्ट करने का निर्णय सरकार ने लिया है, लेकिन इसी बीच पौर जीआईडीसी में ऑक्सीजन की कमी के चलते सैकड़ों औद्योगिक इकाइयां बंद होने की कगार पर है. कोरोना संक्रमण बीमारी से मरीजों को बचाने के लिए, वो सरवाइव हो सके उसके लिए हमारा स्वास्थ्य विभाग मशक्क़त कर रहा है. एक और बहुत ज़्यादा ऑक्सीजन की मात्रा की ज़रूरत आन पड़ी है, क्योंकि हर दिन कोरोना संक्रमितों की संख्या बढ़ती जा रही है. और यही वजह है कि सरकार ने ये निर्णय लिया कि जो इंडस्ट्री ऑक्सीजन बनाती है और दूसरी इंडस्ट्री को जो ऑक्सीजन के ज़रिए जिनका प्रोडक्शन होता है, वो ऑक्सीजन सप्लाई बंद कर दिया जाए और ऑक्सीजन दिया जाए हॉस्पिटलों को. ये निर्णय तो ले लिया गया और लोगों की जान बचाने की मशक्क़त में सरकार और स्वास्थ्य विभाग जुट गया है. लोगों की जान बच रही है, उसी के सामने अब हालत इंडस्ट्री की ख़राब हो रही है, क्योंकि यहाँ पर ऑक्सीजन सप्लाई बंद हुआ है, तो यहाँ के कर्मचारियों की हालत अब नाजुक हो रही है. मेरे पीछे जो आप देख रहे हैं ये ऑक्सीजन सिलेंडर, ये सारे ऑक्सीजन सिलेंडर खाली है और हम जिस जगह खड़े हैं ये है हमारे वडोदरा शहर से ही नज़दीक पौर इंडस्ट्रियल एरिया. बहुत सारी इंडस्ट्री है यहाँ पर जो इंजीनियरिंग इक्विपमेंट बनाती है और यहाँ सबसे ज़्यादा ऑक्सीजन की ज़रूरत है. इन लोगों का कहना है कि पिछले 15 दिनों से यहाँ ऑक्सीजन सप्लाई कम हो गया था और अब बिल्कुल बंद हो गया है, तो कई इंडस्ट्री बंद हो गई है, काम नहीं चल रहा है. यही जानने के लिए हम यहाँ पहुँचे हैं और इंडस्ट्री में जाकर बात करते हैं कि अभी इस पौर इंडस्ट्रियल एस्टेट की क्या परिस्थिति है और कितनी इंडस्ट्री अभी कार्यरत है और कितनी इंडस्ट्री बंद हो चुकी है. ऑक्सीजन के बिना इंडस्ट्री में काम करने वालों की संख्या भी बहुत कम हो गई है और काम भी नहीं हो पा रहा है. ये जो आप प्लेट देख रहे हैं, ये सारी प्लेट कटिंग के लिए यहाँ रखी है, मगर ऑक्सीजन सप्लाई बंद है, इसीलिए ये काम यहाँ थमा हुआ है. पौर इंडस्ट्रियल एस्टेट के प्रेसिडेंट, वाइस प्रेसिडेंट और सेक्रेटरी हमारे साथ जुड़े हैं और उन्हीं से जानेंगे पौर इंडस्ट्रियल एस्टेट की अभी जो हालत है वो क्या है और किस तरह ये लोग अपने कर्मचारियों को सपोर्ट कर रहे हैं और किस तरह अपनी कंपनी को आगे बढ़ा रहे हैं. रवि सर, सबसे पहले आप ही से जानना चाहेंगे कि क्या हालात है अभी पूरी पौर इंडस्ट्रियल एरिया के. मैडम, यहाँ पे 465 इंडस्ट्री है पौर जीआईडीसी के अंतर्गत, और दूसरे अगल बगल में भी दूसरी 200 के ऊपर इंडस्ट्री है जी. और ये टोटली अभी इंडस्ट्रियल बेल्ट बनने जा रहा है. तो इसमें हालत ऐसी है कि आपके सामने ही है, आप जो इंडस्ट्री में खड़े हैं, कोई भी काम कटिंग ऑक्सीजन के बगैर नहीं चलता है, इंजीनियरिंग कंपनी का, और हर एक दूसरे के ऊपर डिपेंडेंट होते हैं.
मान लो हम लोग कास्टिंग करते हैं तो हमारा कास्टिंग कटिंग होके यहाँ नहीं आएगा तो इनका वाल नहीं लगेगा, इनका वाल नहीं लगेगा तो मशीनिंग वाला बंद हो जाएगा, मशीनिंग वाला बंद हो तो असेंबली बंद हो जाएगा, अल्टीमेटली डिस्पैच सब बंद है। आज 15 दिन से हालत इतनी ख़राब है, सरकार ने जो निर्णय लिया है कि इंडस्ट्री को ऑक्सीजन देना बंद कीजिएगा, इसकी वजह से पूरा इंडस्ट्रियल एरिया की हालत बहुत गंभीर है। अभी 15 दिन हो चुके हैं, हम लोग सस्टेनेबल नहीं रहे। अभी अगले हफ्ते क्या होगा ये हमें मालूम नहीं है कि हम क्या करेंगे, वर्कर को कैसे खिलाएंगे, उनको क्या काम देंगे, और ऐसे ही बिठा के पगार देना तो कोई नहीं दे सकता है। ये बहुत गंभीर हालत है। जैसे आप बता रहे हैं कि इतनी सारी इंडस्ट्री है, एक दूसरे से कनेक्टेड है, एक काम अगर नहीं हो रहा तो दूसरा अटक जाएगा, क्योंकि सारी इंडस्ट्री कनेक्टेड है अपने प्रोडक्शन को लेकर, और यहाँ पर वही हालात हैं कि सारे प्रोडक्शन बंद हो गए हैं क्योंकि कनेक्टेड इंडस्ट्री को सप्लाई नहीं मिल रहा है ऑक्सीजन का। अगर हम बात करें कि आपके वहाँ जहाँ हम खड़े हैं, ये आपकी इंडस्ट्री है, कितने एम्प्लॉई हैं आपके, और अभी कितने एम्प्लॉई को आपने काम पर रखा है और कितने लोगों को घर पे बिठा दिया? अभी आज दिन तक मेरी कंपनी में 30 एम्प्लॉई है। अभी हमारा क्या होता है कि पहले रॉ मटेरियल कटिंग होता है, कटिंग में हमारा ऑक्सीजन कंपलसरी यूज़ होता है कि आज से 7 दिन पहले तक हमारा पुराना जो स्टॉक पड़ा था उससे हमने कटिंग कर लिया है, बाकी कटिंग का लाइन बंद हो गया है। अभी जब तक आगे कटिंग नहीं आएगा तब मशीनिंग नहीं होगा, मशीनिंग नहीं होगा तो असेंबली नहीं होगा। अभी हमको हमारी कंपनी में ऑक्सीजन की वजह से कटिंग लाइन लास्ट 4 डेज से टोटली बंद है। अभी तो क्या है कि अभी मैंने कोई आदमी का, कोई कारीगर को अभी छूटा नहीं, मतलब बंद नहीं किया। अभी मेरे पास 2-3 दिन चले उतना काम है। अभी 2-3 दिन तक तो मैं सबको ये कटिंग वाला काम नहीं है तो दूसरा काम देके चला पाऊँगा। अगर हमारी गवर्नमेंट से ये रिक्वेस्ट है कि भाई हाँ, हम मानते हैं कि कोविड में ऑक्सीजन की ज़रूरत है, आप उधर भी दीजिए, और इंडस्ट्रीज़ को भी इंडस्ट्रीज़ का साथ में ख्याल रखिए। आप 60% हॉस्पिटल में दीजिए और 40% जितना ऑक्सीजन इंडस्ट्रीज़ को दीजिए तो इंडस्ट्रीज सर्वाइव कर पाएगी। अदरवाइज कटिंग ही नहीं होगा तो आगे की लाइन बंद हो जाएगी। अभी मेरे पास मैं बोला ना 5-6 दिन का काम बचा है मशीनिंग का, वो तब तक चलेगा। फिर बाद में मेरे को बैठना पड़ेगा, पूरी इंडस्ट्रीज को बैठना पड़ेगा, 30 आदमी को बिठाना पड़ेगा मुझे। अभी हमको बहुत तकलीफ़ हो रहा है। ऑक्सीजन ये जो प्लान बराबर नहीं हुआ, कि जो प्लानिंग नहीं है इंडस्ट्रीज़ को सप्लाई की, उसकी वजह से हमको तकलीफ़ हो रहा है। और मेरे जैसी पॉर GIDC में 150 से 200 इंडस्ट्रीज़ में सेम प्रॉब्लम है, ऑक्सीजन की वजह से उनका काम रुक गया है। यानी कि हज़ारों की संख्या में जो एम्प्लॉई है, जो कर्मचारी है, वो बेरोज़गार हो जाएंगे अगर यही हालात आगे रहे तो। कुछ दिन तो चला पाएंगे शायद, ये जिस तरह बात कर रहे हैं, मगर आगे की परिस्थिति अगर नहीं सुधरी और सप्लाई शुरू नहीं हुआ तो परिस्थिति और ज़्यादा बिगड़ सकती है। आप क्या कहेंगे, आपकी इंडस्ट्री में क्या हालात है? जो पॉर GIDC है वो पूरा इंजीनियरिंग है, तो बिना ऑक्सीजन वहाँ पे कुछ काम होगा नहीं। अगर अभी हमारे पास हफ्ते चले उतना काम था, अगर कल से ऑक्सीजन मिलना बंद हो गया और नहीं मिला तो हमको ना छूट के भी हमको आदमी को छुट्टा करना पड़ेगा। तो बेसिकली वो वही उन्होंने जो जैसे बताया कि भाई 60-70% वो आप कोविड-19 वालों को तो और बाकी का इंडस्ट्री को दो के तो थोड़ा बहुत करके भी सेव कर चला लेंगे। रवि जी, मैं आपसे ये जानना चाहूँगी कि अभी तक कितना सप्लाई होता था इंडस्ट्री में, और सप्लाई के सामने सरकार ने क्या सोचा कि इतना सप्लाई पूरा बंद कर देंगे तो क्या होगा, किस तरह इंडस्ट्री चल रही थी? मैडम, अभी तो कोई प्लानिंग के बगैर ये डिसीजन ले लिया है। कौन सा प्लानिंग किया है? इंडस्ट्री के पास कितना ऑक्सीजन जा रहा है न रिकॉर्ड है, न किसी को मालूम है। जिन्होंने निर्णय लिया है उनको या किसी के पास डेटा कहाँ है, मुझे बताइए कि इतना ऑक्सीजन हॉस्पिटल तो जा ही रहा था और इंडस्ट्री को भी आ रहा था। तो कुछ जाने बगैर इंडस्ट्री को बंदी कर देने का निर्णय लिया है, वो ठीक है, एक सिंपैथेटिक वे है कि मैं भी ह्यूमन हूँ, हर एक ह्यूमन बीइंग को ऐसा सोचता है कि नहीं भाई ऑक्सीजन हॉस्पिटल को देना चाहिए। लेकिन पैरेलली हमको भी बंद करने का निर्णय ऐसे कैसे ले लिया आपने? ये इनडायरेक्टली लॉकडाउन हो गया, ऐसा लग रहा है आपको? 15 दिन से तो लॉकडाउन ही है ना। मतलब काम नहीं हो रहा है, आ रहे हम जा रहे, क्रिया हो रही है, लेकिन ऐसा कोई किसी का डिस्पैच नहीं हो रहा है। अभी आपने देखा होगा टेम्पो स्टैंड पे कितने टेम्पो खड़े थे, अभी इतने सारे टेम्पो क्यों खड़े हैं? किसी का माल डिस्पैच नहीं हो रहा है, कैसे डिस्पैच होगा? इंडस्ट्री को चलाने के लिए सरकार को ऑक्सीजन की प्लानिंग बहुत जल्दी करनी पड़ेगी।
ये ऑक्सीजन, इसका नाम ही ऑक्सीजन है। अगर जिसका बंद कर दोगे वो मर जाएगा, हॉस्पिटल का बंद कर दोगे हॉस्पिटल पेशेंट मर जाएगा, और इंडस्ट्री का बंद कर दोगे इंडस्ट्री मर जाएगी। ये कोई लॉजिकल स्टेप नहीं है कि ऑक्सीजन बंद कर दो इंडस्ट्री को, यानी हॉस्पिटल बराबर चलेगा। इसका कोई अंदाज था अपने को? 1 साल से हम जूझ रहे हैं, और कितना दिन हमारा बंद करोगे ऑक्सीजन? कोई उसका कोई ठोस आपके पास कोई ये भी नहीं है, प्लानिंग नहीं है, डेटा भी नहीं है। दूसरी बात ऐसा है कि 24 आवर्स ऑक्सीजन मैन्युफैक्चरर को आप काम करने को बोलिए, जो भी मैन्युफैक्चरर है उनकी कैपेसिटी बढ़ाइए, बहुत कैपेसिटी होती है, उनको ओपन अप कराइए, और सारे इंडिया में जितने ऑक्सीजन मैन्युफैक्चरर है उनके पास से ऑक्सीजन जितना हो सके उतना लीजिए, और बाहर से भी इम्पोर्टेड ऑक्सीजन आता है वो भी मंगाइए। लोग 10 रुपया 15 रुपया पर केजी एक्स्ट्रा दे देंगे, लेकिन अपनी इंडस्ट्री बंद करेंगे ना मैडम, तो इतना दुख होगा ना, ये पगार कहाँ से दे पाएंगे? डिस्पैच ही नहीं होगा तो मुझे माल का पैसा कौन देगा? कि मरीजों की जान बचाने के लिए ये प्रयास है, तो यहाँ जो कर्मचारी है उनकी ज़िंदगी भी खतरे में आ जाएगी। उनकी ज़िंदगी खतरे में आ ही जाएगी ना। अगर हम तो रोज़ कमा के रोज़ बेचते हैं और फिर पैसा देते हैं सबको, तो जनरल जो इंडिया में ट्रेंड उसकी बात कर रहा हूँ। तो ऐसे तो रोज़ कमा के रोज़ खाने वाले जो वर्कर्स है, तो उनको कोई हायर क्यों करेगा? और ऑक्सीजन की वजह से नए प्रोजेक्ट भी बंद हो गए। कोई भी स्ट्रक्चर खड़ा करना है ऑक्सीजन चाहिए, ब्रिज बना रहे उधर भी ऑक्सीजन चाहिए, इंडस्ट्री की नहीं, उधर इंफ्रास्ट्रक्चर जो भी काम चालू है वो सब जगह मजदूरों का इसका इफेक्ट आने वाला है। हम तो इंडस्ट्री वाले कुछ भी चला रहे हैं कैसे भी 15 दिन, लेकिन सिविल वर्कर जो है ना, सिविल वाले जो बिल्डर लोग, वो तो तुरंत बंद कर देंगे। उधर तो तुरंत अनएम्प्लॉयमेंट चालू हो गया ऑलरेडी, क्योंकि वो तो नहीं देंगे। हम तो, क्योंकि हमको तो आदमी मिलेगा नहीं, हम सोच के हम लोग तो एम्प्लॉयमेंट देते रहते हैं, चाहे डर से या ह्यूमैनिटी से, लेकिन वो लोग तो नहीं करेंगे। इंफ्रास्ट्रक्चर के पूरे काम बंद हो गए मैडम, 15 दिन हो गए। अभी इनकी हालत क्या होगी आप सोचो। वो माइग्रेट कर जाएंगे यहाँ से, फिर वहाँ से सरकार को लाना मुश्किल हो जाएगा, फिर इकट्ठा होंगे 2 लाख, फिर संक्रमण बढ़ेगा। वही अपने को जो अभी अनुभव हुआ है वो वापस 2020 वाली जो बातें हैं वो वापस रिपीट होने के चांसेस है 100%। अगर 2-3 दिन में इंडस्ट्री को ऑक्सीजन नहीं दिया तो वो परिस्थिति आ जाएगी मैडम। इट्स अ नेचुरल परिस्थिति है, इसमें कोई ला नहीं सकता। ये ऐसा आदमी चलते जाते तो उसको कौन रोकेगा? लास्ट ईयर कितना काम किया था हम लोगों ने, हर जगह कैंप लगाए थे, खाने पीने का प्रबंध किया था, सब कुछ किया था सरकार ने। तो ये हिस्ट्री वापस रिपीट करनी है। अभी हमारे पास अनुभव है, तो हम व्यवस्थित ऑक्सीजन का प्लानिंग क्यों नहीं कर सकते? और हो सकता है, लेकिन ये क्या किया सरकार ने, उधर ऑक्सीजन मैन्युफैक्चरर उनके यहाँ पुलिस बिठा के रखी है, एक भी बाटला इंडस्ट्री में नहीं जाना चाहिए, ये निर्णय ले लिया। निर्णय लेना तो आसान है, लॉकडाउन कर दो, बोलना तो आसान है, खोलने में कितनी तकलीफ आ गई। 20 लाख करोड़ डालना पड़ा इकोनॉमी के अंदर। तो एक ऑक्सीजन की वजह से वापस, कोरोना की वजह से नहीं, ऑक्सीजन की वजह से पैसा डालने का पोसाएगा ही नहीं, सरकार को भी नहीं पोसाएगा। ये हालात कोरोना से भी डेंजर हो जाएगी। इतनी छोटी बात नहीं है, ऑक्सीजन मत बंद कीजिए इंडस्ट्री का। बहुत रिक्वेस्ट करता हूँ सरकार को, कैसे भी करके अगले हफ्ते ऑक्सीजन दीजिए, नहीं तो बहुत हालत ख़राब हो जाएगी। हम लोग कैसे भी करके इंडस्ट्री चला रहे, जीएसटी भर रहे, सरकार का ग्रोथ इंजन में हम लोग है। इंडस्ट्री ग्रोथ इंजन है, इंफ्रास्ट्रक्चर ग्रोथ इंजन है, तो ग्रोथ इंजन को बंद करके डिब्बे को क्या करोगे? गाड़ी खड़ा रखते, इंजन ही बंद कर रहे हैं आप लोग, पूरे डिब्बे खड़े हो जाएंगे सर, बहुत हालत ख़राब होगी। आप इसको गंभीरता से लीजिए, हमारा मैसेज सरकार को पहुंचाइए। इंडस्ट्री इंफ्रास्ट्रक्चर वाले का ऑक्सीजन मत बंद कीजिए मेहरबानी करके। कुछ भी उसका ऑप्शन है, सोचने से हर एक हल निकलता है। वैक्सीन नहीं थी, निकल गई ना, तो एक ऑक्सीजन का हल नहीं निकल पाएगा, 2 दिन में निकल जाएगा। लेकिन ऐसा आप दादागिरी करोगे कि एक भी इंडस्ट्री को ऑक्सीजन नहीं जाएगा, ये कैसा निर्णय है? थोड़ा बहुत तो देना ही पड़ेगा ना, ऐसा थोड़ी गलती किया हमने। महामारी से लड़ रहे हैं हम लोग, सबको रोजी रोटी दे रहे, सबको सब कुछ कर रहे हैं, टैक्स भर रहे, ईमानदारी से काम कर रहे हैं, तो ऐसा निर्णय कैसा? ये वाजिब नहीं है। शायद आप लोग इनकी बातों से सहमत होंगे, क्योंकि अगर हम चाहते हैं, यानी सरकार ने जो आर्ग्यूमेंट किया है, जब लोगों ने लॉकडाउन का डिमांड किया, हाई कोर्ट भी कह रही है, हमारे स्वास्थ्य विभाग की ओर से भी बार बार कहा जा रहा है कि कुछ सोचिए, लॉकडाउन के बारे में सोचिए, तब सरकार एक ही आर्ग्यूमेंट कर रही है, इकोनॉमी को बैलेंस करने के लिए हम लॉकडाउन नहीं कर रहे हैं। और उसी के सामने अभी इकोनॉमी कैसे बैलेंस होगी जब ये परिस्थिति होगी इंडस्ट्री की। 200 से ज़्यादा इंडस्ट्री को इफ़ेक्ट हुआ है, सिर्फ एक इलाका, ये तो सिर्फ वडोदरा शहर के एक जगह की हम बात कर रहे हैं, बाकी कैसे हालात होंगे आप सोचिए।
तो सरकार को कहीं ना कहीं ऐसे ठोस कदम उठाने की बहुत ज़्यादा ज़रूरत है कि बैलेंस कर सकें। एक तरफ कोविड से संक्रमित लोगों को ऑक्सीजन देने की बात है, वो बहुत वाजिबी है, देना चाहिए, मगर उसी के सामने जब इंडस्ट्री चालू नहीं रहेगी तो क्या हालात खड़े होंगे, उसके बारे में गंभीरता से सोचने की बहुत ज़्यादा ज़रूरत है। वीएनएम में वक्त है एक छोटे से ब्रेक का। बने रहिए हमारे साथ, क्योंकि ब्रेक के बाद भी खबरों का सिलसिला लगातार यूं ही जारी रहेगा। युग धर्म नोटबुक, फाइल्स, स्टेशनरी खरीदने की आपकी अपनी पसंदीदा जगह। सालों से वडोदरा शहर के लोगों की पहली पसंद। युग धर्म में नए साल में भी आपके लिए बहुत कुछ। युग धर्म स्टेशनरी, कालाखोड़ा सर्कल, मकरपुरा जीआईडीसी, K10 साराभाई कैंपस, मंजूसर जीआईडीसी और अंकलेश्वर जीआईडीसी। बच्चे जब छोटे होते हैं तो काफ़ी अर्ली इयर्स में वो पढ़ने लिखने का इंटरेस्ट डेवलप कर लेते हैं। तो आज का जो हमारा विषय है जिस पे हम आज बात करने वाले हैं वो यही है कि कितनी जल्द बच्चा जो है ये रीडिंग और राइटिंग सीखता है। पेरेंट्स को ट्राई करना है जी। पेरेंट्स को वो किताबें, वो प्रिंट मटेरियल अपने घर में लाना है जी। फिर घर में लाके अपने आप यूज करना है और बच्चों के साथ यूज करना है। बच्चे को मौखिक भाषा सीखने के लिए इतना टाइम देते हैं, 2-3 साल। इसमें भी हमें पेशेंटली लेके चलना है और जो स्टेप्स हैं उनकी अवेयरनेस रहते हुए उन स्टेप्स से खुश होना है। देखिए ये विशेष चर्चा रविवार सुबह 11 बजे VNM TV किड्स यूट्यूब चैनल पर और VNM TV फेसबुक पेज पर। शहर के पहले VNM किड्स चैनल को सब्सक्राइब करें। कोरोना महामारी के चलते पिछले 1 साल से MS यूनिवर्सिटी की पढ़ाई ऑनलाइन हो रही है और इस वर्ष MS यूनिवर्सिटी का कॉन्वोकेशन समारोह भी ऑनलाइन ही आयोजित किया गया। कोरोना महामारी के चलते विश्व प्रसिद्ध MS यूनिवर्सिटी का 69वां कॉन्वोकेशन समारोह ऑनलाइन आयोजित किया गया। MS यूनिवर्सिटी के दीप ऑडिटोरियम में सिर्फ 20 लोगों की उपस्थिति में कार्यक्रम आयोजित हुआ, जिसमें मुख्य अतिथि के रूप में USB के संशोधक अजय भट्ट और छात्र ऑनलाइन जुड़े। MSU प्रबंधन की ओर से एग्जामिनेशन हेड दर्शन मारू, MS यूनिवर्सिटी की चांसलर राजमाता शुभांगिनी देवी राजे गायकवाड़, वाइस चांसलर प्रोफेसर परिमल व्यास, सेनेट और सिंडिकेट सदस्यों की उपस्थिति रही। समारोह में 14 फैकल्टी के 13,642 छात्रों को डिग्री दी गई, जिसमें 285 छात्रों को गोल्ड मेडल मिले। गोल्ड मेडल हासिल करने वाले छात्रों में 181 छात्राएं और 104 छात्र शामिल रहे। इस मौके पर राजमाता ने सभी को शुभकामनाएं दी और कोरोना महामारी के दौरान सुरक्षित रहने का संदेश भी दिया। We wish you nothing but the best for your very bright future. इन परिस्थितियों में भी हमने ये कॉन्वोकेशन कर सके, तो ये मुझे एक विश्वास है और इसका एक सेटिस्फैक्शन है। श्री अजय भट्ट हमारे चीफ गेस्ट थे। उन्होंने अमेरिका से सबको कॉन्वोकेशन एड्रेस दिया। वो भी हमारे एक बहुत डिस्टिंग्विश एलुमनाई थे और हम उनसे जुड़ सके, इसकी हमारे लिए खुशी है। और इसी माध्यम से जो स्टूडेंट्स यहाँ आ नहीं सके या जो देख नहीं सके, ये प्रोग्राम भी हमारे यूनिवर्सिटी चैनल में रहेगा और वो इसका देख सकेंगे और उनको जिनको डिग्री मिला है उनको वो देख सकेंगे। इसी माध्यम से मैं सबको मेरी शुभेच्छा देती हूँ। મારી એક વિનંતી એવી છે કે યુનિવર્સિટી કોઈપણ વિદ્યાર્થી પોતાની ડિગ્રી લેવા યુનિવર્સિટી ઉપર વ્યક્તિગત રીતે ન આવે, અમને થોડોક સમય આપે, ખૂબ સાવચેતીપૂર્વક એનું ડિગ્રી સર્ટિફિકેટ એમને જ મળે એની વ્યવસ્થા વિશ્વવિદ્યાલય આવતા અઠવાડિયેથી ગોઠવી દેશે। માટે આપના માધ્યમથી હું વિનંતી કરું છું વિદ્યાર્થીઓને કે કોઈપણ પ્રકારનું પેનિક ના કરે અને એમને એમની ડિગ્રી છે એ એમની અમે ઘરે મોકલીશું। જે પણ કોઈ વિદ્યાર્થીઓને ગોલ્ડ મેડલ મળ્યા છે એ વિદ્યાર્થી જ્યારે પણ થોડી પરિસ્થિતિ સાનુકૂળ થશે
ત્યારે હું મારી ઓફિસમાં બોલાવી અને વિદ્યાર્થી, કારણ કે ગોલ્ડ મેડલ એ બહુ મોટી જીવનની એક ઉપલબ્ધિ હોય છે, તો એને હું મારી ઓફિસમાં બોલાવી અને વ્યક્તિગત રીતે એના પેરેન્ટ્સ સાથે આવી શકે છે અને અમે એમને ગોલ્ડ મેડલ અમારી ઓફિસમાં હાજરીમાં સોશિયલ ડિસ્ટન્સિંગ રાખી અને એમને અમે આપીશું એવી અમારું આ વર્ષ માટેનું આયોજન છે. આપ મીડિયાના મિત્રોએ ખૂબ સાથ સહકાર આપ્યો એ માટે હું વિશ્વવિદ્યાલય વતી આપનો આભાર માનું છું. It will surely inspire and motivate our students for their future. I am thankful to you for accepting our invitation and look forward for your visiting the university in person in the future when we are over this pandemic. एमएस यूनिवर्सिटी की पॉलिटेक्निक कॉलेज की समरस हॉस्टल में कोविड सेंटर बनाया गया है, जहां से अब कोविड मरीजों को इलाज दिया जाएगा. एमएस यूनिवर्सिटी की पॉलिटेक्निक कॉलेज में समरस हॉस्टल है, जहां कोरोना मरीजों को रखने के लिए कोविड सेंटर बनाया गया है. यहां की व्यवस्था का आज एसएसजी के सुपरिंटेंडेंट डॉक्टर रंजन अय्यर ने निरीक्षण किया. यहां सामान्य लक्षण वाले मरीजों को रखने की व्यवस्था की गई है. यहाँ सोशल वर्क फैकल्टी के छात्रों को भी सेवा में जोड़ा गया है. ऐसे में उन्हें सुरक्षित रहने पर मार्गदर्शन भी दिया गया. વધુ પડતા દર્દી સયાજી હોસ્પિટલમાં દાખલ ના કરવા પડે. અમુક દર્દીઓને ઓક્સિજન જરૂરતવાળા દર્દીઓને અને કદાચ કાલથી આઈસીયુ જરૂરતવાળા દર્દીઓને પણ સમરસમાં સમાવેશ કરી શકાય. એકંદરે રાવ સાહેબના માર્ગદર્શન અને દિશા સૂચન હેઠળ આ એક અમારો પ્રયત્ન છે. મેકશિફ્ટ હોસ્પિટલ લગભગ બધી જ તૈયારીઓ સાથે અહીંયા ઉપલબ્ધ થશે. ડૉક્ટરની ટીમ હશે, વર્ગ 4 વર્ગ 3નો મેન પાવર હશે, જે બધું સયાજી હોસ્પિટલમાંથી ફાળવવામાં આવ્યું છે. દર્દીઓના સગાઓ સાથે હેલ્પ ડેસ્ક મેન્ટેન કરવા માટે અમને મહારાજા સયાજીરાવ યુનિવર્સિટી ફેકલ્ટી ઓફ સોશિયલ વર્ક તરફથી વોલેન્ટિયરિંગ માટે વિદ્યાર્થીઓ અને ટીચરો ઉપલબ્ધ થયા છે. જે આપે હમણાં જોયું કે અમે વિદ્યાર્થીઓને દર્દીના સગાઓ સાથે કઈ રીતે મદદ કરવી, માહિતી આપવી અને સમગ્ર પરિસ્થિતિથી દર્દીના સગાને વાકેફ રાખવા એ અંગેનું એક નાનું પ્રશિક્ષણ આપ્યું. સાંજે આઈ થિંક વડોદરાના બધા મહાનુભાવોની ઉપસ્થિતિમાં આ ફેસિલિટીનું નિરીક્ષણ થશે, લોકાર્પણ થશે. બસ પ્રભુને પ્રાર્થના કરીએ કે અહીંયા આવતા બધા દર્દીઓ સાજા થાય, રજા લઈને ઘરે જાય અને દિવસે ને દિવસે આવતા દર્દીઓની સંખ્યામાં ઘટાડો થાય એવી પરમ કૃપાળુ પ્રભુને પ્રાર્થના કરીએ. ફેકલ્ટી ઓફ સોશિયલ વર્કમાંથી અમે લોકો આટલા છોકરાઓ અહીંયા ગેધર થયા છે અને એ લોકો આજે એમને માહિતી આપી છે કે શું કરવાનું છે એ લોકોએ અને આજેથી જ એ લોકો એમનું કામ કરશે. અહીંયા મેકશિફ્ટ જે સમરસ હોસ્ટેલને જે એસએસજી દ્વારા જે એને મેકશિફ્ટ હોસ્પિટલ બનાવ્યું છે. સો આ મહામારીની સમયમાં સોશિયલ વર્કના જે છોકરાઓ આ કામ કરે છે એ પ્રશંસનીય છે અને યુનિવર્સિટી તરફથી પણ અને યુનિવર્સિટી પણ એ કામને સાથ આપે છે. એટલે ફેકલ્ટી ઓફ સોશિયલ વર્ક સ્પેશિયલી અમારા ડીન પ્રોફેસર ડૉક્ટર ભાવના મહેતા એમના સપોર્ટથી જ આ બધું થાય છે અને બીજા ફેકલ્ટી મેમ્બર્સ. સો એટલે આ છોકરાઓ અહીંયા આવ્યા છે. અમે જેમ રંજન સાહેબે કીધું કે અમે પ્રાર્થના કરીએ કે આ મહામારી જલ્દી સોલ્વ થઈ જાય અને બધા સાથે મળીને ફરીથી બધું નોર્મલ થઈ જાય. निजी अस्पतालों में गरीब वर्ग के लोगों के लिए 25% बेड अनामत रखने की मांग करते हुए कांग्रेस पार्टी ने आज सरकार की असफलताओं पर सवाल उठाए हैं. કોરોનાની મહામારી જે રીતે ગુજરાતમાં આપણે જોઈ રહ્યા છે, લોકો સંક્રમણના એટલા મોટા ભોગ બની રહ્યા છે. હોસ્પિટલોની વાત કરીએ તો હોસ્પિટલોમાં બેડની સુવિધા ના હોય, રેમડેસિવિર ઇન્જેક્શનની સુવિધા ના હોય, લોકોને બેડ લેવા માટે દર્દીઓએ ફાફા મારવા પડતા હોય. કોર્પોરેશનની જે એપ છે એમાં પણ લોકોને સચોટ માહિતી ના મળતી હોય. જે પેશન્ટો
દર્દી તરીકે જે સારવાર લઈ રહ્યા છે એમના પરિવારની બૂમ એવી છે કે સારવાર લેતી વખતે દર્દીઓને રેગ્યુલર ટ્રીટમેન્ટ થવી જોઈએ, એમને રેગ્યુલર ખોરાક મળવો જોઈએ, દવા મળવી જોઈએ. અને જ્યારે દર્દી અંદરથી એમની સાથે વાત કરે છે તો આ એક બૂમ એવી આવે છે કે અમારી કાળજી લેવામાં નથી આવતી. આ લોકોની લાગણી છે, એ લાગણી આપણા મીડિયા પરિવારના માધ્યમથી શાસકોને અમે બતાવવા જઈ રહ્યા છે. અહીં અમારા કોર્પોરેટરશ્રીઓ તમામ લોકો ઉપસ્થિત છે. જે વેદના વડોદરા શહેરની છે, આજે તમે જોઈ લો કે સ્મશાનોમાં હોય તો સ્મશાનોમાં પણ લાશના ઢગલા થઈ રહ્યા છે. આ વડોદરા માટે બહુ દુઃખદાયક ઘટના કહેવાય. દુઃખદાયક ઘટનાને આપણે સૌ સાથે મળીને અને કઈ રીતે લોકોને કોવિડની મહામારીમાં બચાવી શકીએ એની માટે જે જવાબદારી આવે છે એ શાસકોની, કોર્પોરેશનની પણ મહત્ત્વની જવાબદારી આવે છે, જે સત્તા પર બેસેલા છે. એટલે આપના માધ્યમથી પણ અમે મેયરશ્રીને કહેવા માગીએ છીએ કે આપણે વડોદરા શહેરના પ્રથમ નાગરિક હોવ તો આપણી વિશેષ જવાબદારી બને છે અત્યારે પક્ષાપક્ષી ભૂલીને વડોદરાના લોકોને આપણે કોરોનાના સંક્રમણમાં ઓછા ભોગ બને એવી પરિસ્થિતિ ઊભી કરવી જોઈએ. એક બાજુ વેપારીઓને કહેવામાં આવે છે કે જો ટોળા થશે તો તમારા દુકાનો સીલ કરી દેવામાં આવશે, પણ આ વાત કરવા કરતાં પહેલાં સોશિયલ ડિસ્ટન્સ કેટલું મેન્ટેન થાય એનું આયોજન માટેના કાયદા બનાવવા જોઈએ. જ્યારે ઇલેક્શનો જાહેર કર્યા ત્યારે ટોળાઓ થયા, સભાઓ થઈ, તો શું નેતાઓ પર તમે કેસો કરવામાં આવ્યા? નેતાઓના ફોર્મ રદ કર્યા? તો દરેક માટે કાયદા સરખા હોવા જોઈએ. આજે માણસ વેપાર કઈ રીતે કરી શકે? આ બધી વાત આપણા માધ્યમથી અમે શાસકોને બતાવવા માગીએ છીએ. પણ કોરોનાની મહામારી હોય તો કોર્પોરેશનની પણ વિશેષ જવાબદારી બનતી હોય છે, જેના ભાગરૂપે જે કોર્પોરેશનને લગતી જે વાત કરવાની છે એ આપના માધ્યમથી અમે જણાવવા માગીએ છીએ. કોરોના કાળ અગાઉ જે ખાનગી હોસ્પિટલના ભાવ અમલ કરવામાં આવ્યા હતા, જ્યારે કોરોનાની શરૂઆત થઈ ત્યારે જે ખાનગી હોસ્પિટલના ભાવ અમલ કરવામાં આવ્યા હતા, અત્યારે ભાવમાં 25%ની રાહત આપી છે. પણ જો પહેલાં જે ભાવ હતા એ જો કરવામાં આવે તો લોકોને આર્થિક જે ભારણ પડે છે, આ સેવા દર્દીઓને આરોગ્યને લઈને સેવા જે ખર્ચ થાય છે એમાં ઘણી રાહત થાય એવી પરિસ્થિતિ છે. ખાનગી હોસ્પિટલ છે તો ખાનગી હોસ્પિટલમાં સરકારે એક આદેશ કરવો જોઈએ કે 25% બેડ એવા ખાલી રાખવા જોઈએ જે મધ્યમ અને ગરીબ વર્ગ માટેની સુવિધા માટે હોવા જોઈએ. આજે બેડની સુવિધા નથી, લોકો પાસે આવક નથી, ખર્ચો ખાનગી હોસ્પિટલમાં કઈ રીતે કરી શકીએ? કોર્પોરેશનની વિશેષ જવાબદારી બને છે કે જ્યારે 1 વર્ષ પહેલાંથી જ્યારે કોરોનાની મહામારી હોય તો વડોદરા શહેરમાં ખાનગી હોસ્પિટલોની સુવિધા આપવી જોઈએ, વેન્ટિલેટર સાથેના બેડની સુવિધા આપવી જોઈએ, ઓક્સિજન સાથેના બેડની સુવિધા આપવી જોઈએ, તમામ દવાઓ સાથેની સુવિધા આપવી જોઈએ. પણ એમાં પણ હજી શરૂઆત થઈ છે. હમણાં સ્વામિનારાયણ મંદિરમાં 500 બેડની સુવિધા આપવાની શરૂઆત કરી, પણ આ જ શરૂઆત જો પહેલે દિવસે કરવામાં આવી હોત તો ખાનગી હોસ્પિટલમાં જે ઉઘાડી લૂંટ ચાલે છે એના ભોગ વડોદરાના નગરજનો ના બનત. પણ આજે પણ એવી પરિસ્થિતિ, આજે પણ કોર્પોરેશન ધારે તો કોરોના આજે નથી ગયો, કાલે નથી જવાનો. કોરોનાની જ્યાં લગીને વેક્સિન નહીં શોધાય ત્યાં લગીના મહામારીનો આપણે બધાએ સામનો કરવાનો છે. તો આજથી જો કોર્પોરેશન નક્કી કરે કે જેટલા પણ ખાનગી બિલ્ડિંગો છે એ પછી સમજી લો કે યુનિવર્સિટીની હોસ્ટેલો હોય, સરકારી સ્કૂલો હોય, ન્યાય મંદિર હોય, લાલ કોટ હોય, જેટલા પણ બિલ્ડિંગ ત્યાં કોવિડ સેન્ટર ઊભા કરીને લોકોને રાહત દરે સારી સુવિધા મળે એવી પણ આયોજન કરવું જોઈએ. તો અમદાવાદની વાત કરીએ તો અમદાવાદમાં રેમડેસિવિર ઇન્જેક્શન જ્યારે દર્દીને આપવામાં આવે છે તો જે ઇન્જેક્શનની ખાલી બોટલ લે છે ને બીજી બોટલ આપે છે, એટલે જે ઇન્જેક્શનના નામે જે મેડિકલ માફિયાઓ કાળાબજારી કરી રહ્યા છે એ આપણે અટકાવી શકીએ. દર્દીઓને કહેવાનું કે ભાઈ તમારું જે ઇન્જેક્શન છે આપો તો અમે બીજું ઇન્જેક્શન પ્રોવાઈડ કરીએ. આજે પણ રેમડેસિવિરના ઇન્જેક્શન નથી મળતા, કાળાબજારી થાય છે. લોકોનું જો મનોબળ મજબૂત કરવું હોય, અત્યારે પરિસ્થિતિ એવી થઈ ગઈ છે કે દર્દીઓ હોસ્પિટલમાં એડમિટ છે, આજે એમને એવું ખબર નથી કે અમે ઘરે પાછા જીવતા જઈશું કે નહીં જઈએ. એમનું મનોબળ મજબૂત કરવા માટે આપણે જે હોસ્પિટલો છે ત્યાં આગળ ટીવીની સુવિધા આપવી જોઈએ. એ ટીવીના માધ્યમથી એમને ધાર્મિક પ્રોગ્રામ હોય કે મનોબળ મજબૂત થાય એવા કાર્યક્રમો જો એમને જોવામાં આવશે તો એટલીસ્ટ એ કોવિડની મહામારીમાંથી જે પીડાય છે તો એમનું મન ડાયવર્ટ થાય. આ વાત નાની, આ બધી વસ્તુ નાની છે, પણ આ નાની વસ્તુ એટલી બધી મહત્ત્વની છે કે દર્દીઓનું મનોબળ મજબૂત કરવામાં ઘણું કામ કરી શકે એવી પરિસ્થિતિ છે. સરકારી હોસ્પિટલમાં જે ખાલી બેડોની વાત કરી, એ જે એપ્લિકેશન જે જાહેર કરવામાં આવી
એ એપ્લિકેશનમાં ખાલી બેડો બતાવે છે, પણ જ્યારે દર્દીઓ સારવાર માટે જ્યારે દર્દીઓ બેડ માગે છે ત્યારે એ જગ્યા ખાલી જોવા મળતી નથી. એટલે આ બધી સુવિધાનું પણ પાલન કરવું જોઈએ. જે કોરોનાના અમારી લાગણી એવી છે, જે કોરોનાના દર્દીઓ જે સારવાર લેતા મૃત્યુ પામે છે એ ખાનગી હોસ્પિટલના ડૉક્ટરોને આપણે વિનંતી કરવી જોઈએ સરકારે, અને ખાસ કરીને વડોદરા શહેરના મેયરશ્રીએ, કે જે લોકો મૃત્યુ પામે છે એની પાસે કોઈ જાતનું બિલ વસૂલ કરવામાં ના આવે. કારણ કે કોરોનાનું સંક્રમણના જવાબદાર ઘણા લોકો છે, એ વિષયમાં આપણે નથી પડવું, પણ એના ભોગ અત્યારે પ્રજા ભોગવી રહી છે, આર્થિક રીતે ભોગવી રહી છે, પરિવારમાંથી સભ્ય ગુમાવીને ભોગવી રહી છે, પરિવારમાંથી આવક કરતો એક પરિવારનો સભ્ય ગુમાવી રહ્યો છે. તો એવા દર્દીઓને ખાનગી હોસ્પિટલવાળાએ તમામ રીતે કોઈ પણ ચાર્જ લીધા વગર એમને એ ફી લેવી ના જોઈએ, એવી અમારી કોર્પોરેશનને વિનંતી છે કે તમારે આદેશ કરવો જોઈએ. ઇન્સ્યોરન્સ કંપનીની વાત કરીએ, ઇન્સ્યોરન્સ કંપની અત્યારે જે કેશલેસ સુવિધા હતી એ બંધ કરવામાં આવી છે. હવે મારે સરકારને પૂછવું છે, પહેલું તમે મા કાર્ડ જાહેર કર્યું હતું, તો મા કાર્ડમાં પણ આ કોવિડની સારવાર સમાવી લેવામાં આવે. અને જ્યારે મા કાર્ડની શરૂઆત થઈ હતી ત્યારે ખાનગી હોસ્પિટલને સરકાર તરત પૈસા નહોતા આપતા, 6-8 મહિને પૈસા આપતા હતા. આજે તમે એક બાજુ કેશલેસ સુવિધા જો બંધ કરી હોય તો જેની પાસે પણ મેડિકલ પોલિસી છે એ લોકો જ્યાં લગી મેડિકલ પોલિસી પાસ ના થાય ત્યાં સુધીને ખાનગી હોસ્પિટલવાળાએ એમની પાસે પૈસા નહીં લેવાના, જેથી એમને એક આર્થિક પણ સહાય તંત્ર દ્વારા મળી શકે છે. આ બધું આદેશ કરવાની વાત છે કે જે શાસકો છે એમને આ બાબતે આદેશ કરવો જોઈએ. ના મિત્રો, આ કોર્પોરેશન એક વર્ષની ઉપર થયું કોરોના મહામારીનું. કોરોના મહામારીના 1 વર્ષની અંદર જે રીતે કોરોના આ દેશમાં લાવનાર કોણ, પહેલો પ્રશ્ન ઊભો થાય છે. WHO રિપોર્ટ જાન્યુઆરીમાં આવ્યું, માર્ચમાં આપીને આપણે નમસ્તે ટ્રમ્પ કર્યું. એમાં 16 લાખ પ્રવાસીઓ આ દેશમાં આવ્યા જ્યાં કોરોના ફેલેલો હતો. આ જ રીતે 1.25 લાખ મોઢેરા સ્ટેડિયમમાં લોકો ભેગા થયા. ધીમે ધીમે આ કોરોના આખા દેશમાં ફેલાયું, આખા વિશ્વમાં કોરોના છે. પણ કોર્પોરેશનની સંપૂર્ણ જવાબદારી આરોગ્યની છે. તો કોર્પોરેશનના જે મેડિકલ ઓફિસર છે એની પાસે રેમડેસિવિરનો એક પણ ઇન્જેક્શન નથી, એક પણ બેડ નથી કોર્પોરેશનની અંદર. કોર્પોરેશનની પાસે કોઈ દવા નથી. તો પછી કોર્પોરેશન 100%ની જવાબદારી કઈ રીતે ઉપાડે? એક વાત, દવાખાનાની અંદર એક બેડ ખાલી નથી. દરેક પ્રાઇવેટ દવાખાના ફૂલ છે, સરકારી દવાખાના ફૂલ છે. પણ ઘરની અંદર ક્વોરન્ટાઇન થયેલા લોકોને શું રેમડેસિવિરને ઇન્જેક્શનની આ સરકાર વ્યવસ્થા કરે છે? તો નથી કરતી. એમને લઈ જવાની વ્યવસ્થા કરે છે? તો નથી કરતી. મારું એવું માનવું છે કે કોરોના ગાઈડલાઇન પ્રમાણે જે લોકો ઘરની અંદર છે, ક્વોરન્ટાઇન થયા છે, એમના માટે આ સરકાર પાસે કોઈ વ્યવસ્થા નથી. ઘરમાં જો માણસ મરી જાય તો એને એમ્બ્યુલન્સ નથી મળતી, એવી કોઈ વ્યવસ્થા નથી. સરકારની જવાબદારી બને છે કે કોરોના જે રીતે ફેલાયું છે અને જે રીતે તમે અર્થતંત્ર આખું તૂટી ગયું છે, તમે જુઓ બેડ ના મળે, તમે જુઓ દવા ના મળે, તમે જુઓ ઓક્સિજન ના મળે, સરકારી દવાખાનામાં પોતાના પરિજનોને જોવાની કોઈ વ્યવસ્થા નહીં, અંદર 6 કલાક સુધી પાણી ના મળે. આ તમામ રોજે 100, 150, 200 માણસ મરતા હોય અને તમે આંકડા 2-4 બતાડતા હોય તો આ વડોદરા શહેરના તમામ નાગરિકોને જાગવાની જરૂર છે. અને સરકાર જે લોકો કોરોના વાયરસમાં મર્યા છે અને કોરોનાથી મર્યા છે એને સરકારે 25-25 લાખ રૂપિયા આપવા જોઈએ, એવી તમામ અમારી માંગ છે. અહીંયા મેયર જેમની પાસે જવાબદારી છે એ પોતે મધ્યસ્થતા કરે અને કોર્પોરેશનની અંદર રેમડેસિવિર ઇન્જેક્શન મંગાવે. ગરીબ ઝોપડપટ્ટીમાં જે લોકો મરી રહ્યા છે, જે લોકો વસાહતમાં મરી રહ્યા છે, જે સામાન્ય નાગરિક મરી રહ્યા છે, જે ફિક્સ પગારના લોકો મરી રહ્યા છે, એમના માટે સારી વ્યવસ્થા કરે. જેને કોઈ સ્વામિનારાયણ મંદિરવાળાએ 500ની વ્યવસ્થા કરી. આ શહેરની અંદર ઘણા એવા દાતા છે, ઘણા એવા NGO છે જે વ્યવસ્થા કરવા માટે તૈયાર છે. પણ અહીંયા પબ્લિસિટીની જરૂર નથી. સરકારે લોકોએ ભેગા મળીને લોકોની જાન બચાવવાની જરૂર છે. લોકો ફિલ્ડમાં ઉતરે. તમે તો ખાલી ને ખાલી આ અહીંયા મળી જશે. મેં ફોન કરું તો અહીંયા દેવેશ પટેલ બોલે કે મારી પાસે તો કોઈ ઇન્જેક્શન નથી. ડૉક્ટર રાવ બોલે તો બોલે કલેક્ટર પાસે જવાનું છે. અલા તો પછી આ અમારા મેડિકલ ઓફિસર ગાળો ખાવે. જેની પાસે રેમડેસિવિર જ નથી, જેની પાસે કોઈ વ્યવસ્થા જ નથી, તો લોકો એને ગાળો દે. અહીંયા રાવને કહો તો કે કલેક્ટર પાસે છે,
કલેક્ટર પાસે કહો તો બોલે અમે વ્યવસ્થા કરીએ છીએ. શું વ્યવસ્થા કરીએ છીએ? દિવસે દિવસે લોકો મરતા હોય અને તમે ખાલી વાર્તાઓ કરો છો, મિટિંગો કરો છો. એ મિટિંગો બંધ કરો, તમામ દવાઓ પ્રોવાઈડ કરો, તમામ ઇન્જેક્શનો પ્રોવાઈડ કરો, લોકોને વ્યવસ્થા કરો. કોરોનામાં જે સફળતા છે તેમને દવાખાનામાં એડમિટ કરવાની વ્યવસ્થા કરો. જો કોરોના ઘરમાં છે એમના માટે દવાની વ્યવસ્થા કરો, એવી કોંગ્રેસ પાર્ટી માંગ કરે છે. कोरोना संक्रमण की चेन तोड़ने के लिए देश के कई राज्यों में आज वीकेंड कर्फ्यू लगाया गया और राजस्थान में भी ऐसा ही वीकेंड कर्फ्यू है, जिसके चलते गुजरात से राजस्थान जाने वाले लोगों को दिक्कतें आई। राजस्थान में कोरोना केस लगातार बढ़ रहे हैं और उसी की वजह से सरकार ने वहां 2 दिन का वीकेंड कर्फ्यू लगाया है, जिसके चलते गुजरात से राजस्थान जाने वाले यात्रियों को दिक्कतें उठानी पड़ रही है। गुजरात बॉर्डर रतनपुर के पास राजस्थान पुलिस की सघन चेकिंग जारी है। जांच में पुलिस वालों ने सभी बसों को वापस भेज दिया। गुजरात से जाने वाले लोग अगर RT-PCR रिपोर्ट में नेगेटिव हो तो ही उन्हें राजस्थान में एंट्री दी जा रही है। VNM न्यूज रूम से आज बस इतना ही। VNM के समाचार आप रोज रात 9 बजे फेसबुक और यूट्यूब पर लाइव भी देख सकते हैं। VNM का यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर कर लीजिए और बेल आइकन प्रेस कर दीजिए ताकि VNM का हर अपडेट लगातार हर घंटे आप तक पहुंचता रहे। देखते रहिए VNM, जुड़े रहिए VNM के साथ। नमस्कार।